The Indian Red Cross Society, Bharat Sevak Samaj, Family Planning Association of India, the All India Women's Conference, the All India Blind Relief Society, Special Community Health Services. यो तो किमे किमे आया है समझ। माँ! के? एक मिनट। माँ, क्या करने लाग रहे हो? माँ, एक बार मेरी बात सुनो। पढ़ा ली, पढ़ा ली होगी उसने, हैं? मेरे घर में है ना, सिर्फ घर का काम होना चाहिए। माँ, मैं घर का किताब नहीं। माँ, घर का काम करके किताब ठाई थी मन्ने, सारा काम सलटा राख्या। एक बार आप देखो तो सरी, न्यू ही पाड़ दी मेरी किताब। के बात है? मेरे माथे पे किमे लिख राख्या है के? हैं? पागल समझा है, फद्दू समझा है? बहू आया करे घर में काम करण नै, ना के पढ़ण नै। अगर तन्नै पढ़ना था ना, तो अपनी माँ कै पढ़े, समझ गई? आड़ै पैसा की खराबी, टेम की खराबी, अर ऊं तू खराब सै। माँ, मन्ने तो कही भी कोनी, थारा बेटा ही पढ़ाण लाग रहा है। ना पढ़ना, बेटा का हो अर चाहे बेटे का बाप का हो, कोनी पढ़ना तो कोनी पढ़ना। तेरे छोटी छोटी बात समझ में ना आती। तू मन्ने बड़े तरीके से समझानी पड़ेगी। माँ, मेरे सब किमे समझ में आण लाग रहा है, समझ तो आप ना रहे। अच्छा, के बात है? आज तू समझाओगी के मन्ने? मैं आपने कोनी समझाती। फिर? मैं नू कहूँ हूँ कि मैं अपनी मेहनत तै पढ़न लाग रही हूँ। नहीं करनी या मेहनत। जे घर का किताबां पे मेहनत कोनी करनी, ठीक है? और ऊंची आवाज में तो कती नहीं बोलना, मेरे स्यामी तो खास कर बच कर रहा कर, ना किते तो हाड इसे तोड़ूंगी, जोड़ेंगे नहीं। और यो जाड्डे का काम है, उठण नहीं दूंगी खाट में तै, पड़ी पड़ी हागेगी, बता दी है। चल, ठा दूंगी मैं, बालूंगी आग। मैं ठा दूंगी माँ। ना, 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 तू ठाओगी तो फिर जोड़ लेगी, ये तो बलाएंगी चूल्हा में। चल! रामण ने कति गदर मचा रख्या है। लाकड़ी ल्याणी ना, खोबड़ा ल्याणा ना, गोबर पाथणा ना, जणु मैं नौकर लाग रही हूँ, इसके बाप ने नौकर ला रखी हूँ मैं। मैं करूंगी सारा काम। भाई। हाँ भाई। गोभी के भाव है? गोभी 20 दी भाई। 20 रुपये। अरे। हाँ भाई। मैं थारे रोज सब्जी बेचण आऊँ। हाँ। और थारे घर में कलह क्यां की हो रही है यार? रोज की रोज कलह हो रही है, आऊँ जो मैं यार। अरे भाई, वेली माँ सै ना, बिन बात की रोला करदी रहे। अर न्यू ही चलदा रहा कर, तै इतनी ध्यान ना दिया कर। के करां भाई, ध्यान दे, हमने तो देना पड़ा है। भाई, ध्यान देना तो पड़ा है, तो सब्जी बेचण में ध्यान देना है। भाई, यो भी काम है, वो भी काम जरूरी भाई, यो भी अपना घर सै। घर तो सै, पर भाई देख, परिवार में न्यू होंदे चलदी रहा करे, छोटी मोटी बात हो जाया करे। भाई, न्यू चलदी, तेरी न्यू ना होना जी, रोला इस तरह हमारे बाहर आवा है, आवाज निकल के। भाई, बात तो ठीक कहते है, पर के करया के जा? देख, बड़े बुड्ढा तै किमे कही भी कोन जाया करे। या बात ठीक है, हमारा बैठ के समझा करो भाई, बड़े बुड्ढा ने भी। तो कर पियो भाई अपने। भाई, समझावांगे मेरी ठीक है ना? हाँ, कहूंगा मेरी माँ ने। हाँ, दाव बैठ के समझा करो भाई। कर पियो भाई। बताऊं भाई। ठीक सै भाई, रुपया आगे होंगे? आगे भाई। ठीक। माँ ने भी खरा माटी करवानी, दूसरा का आगे बेइज्जती करवा दे। जिब्बे कै बार कह राखी सै, कलह ना करया करो, कलह ना करया करो। देख ले, कुकर कलह कर राखी भी। बड़ा काम कर राखे। माए, ए माँ। बोल। उरे बैठी थी के? चोखा ठीक हो गया, पर तो ले सब्जी पकड़ ले। तो क्यों जात दुआण ले रहे हो माँ? क्यों खरा माटी करवाओ मेरी? हैं? गाम में किते मुंह दिखाण जोगे छोड़ दियो मन्ने। के कर दिया? के कर दिया? वो सब्जी बेचणिया जात लेके चलेगा 2 मिनट में। कह गया, तो रोज रोला माचा भाई, के बात सै? फेर कहण दे, हमने दुनिया तै के मतलब सै? वो कह्या करे ना, अपना घर रख भरे, अपने घर में चाहे हम खड्डे खोदां, उसने के मतलब सै? आण दे तड़के, ले उसने बताऊं। माँ, तू घर क्या गेली करे है, बाहर क्या गेली करे है, क्यों बावली बात करण लाग रही सै? थोड़ी बहुत सोच ले। सोच रखी है। माँ, कोनी सोच प्रवचन देने की जरूरत ना है। टमाटर ले आया कि ना ले आया? वो कोन लेके आया मैं। क्या तैं? इस बात पे रोला करेगी के इब? हैं? नहीं, फिर टमाटर चाहिए थे ये, यो हरा साग ल्या के धर दे रोज की रोज। के बात, मरी जा हम। म्हारी सुन भी ले, बिन काम की कलह करण के बहाने ना ढूंढा कर तू हमेशा। ओ भाई, तड़के तड़के मगजमारी ना करे, जा अपना काम कर ले। अच्छा, मगजमारी भी हमें करवा रहे हैं, रोला खुद करदी हांडै है और कह दे हमने सै। भाई, गलत ना कहती। जिदन मेरी जगह आ जाओगे ना, उदन सारी बात समझ में आ जाएंगी। माँ। इतना न्यू बोल्या करे, यो दो दाने होया करे ना जब देही में, वो न्यू उछळ्या करे। अरे छेना उछळेगा तो के बाड़ ना फोड़ेगा? माँ, उसनू तो बेरा कोनी बाड़ ना फोड़ेगा ना फोड़ेगा, पर तै सिर नै जरूर फुड़वा देगी, बेरा पाट गया सबने। चल, ले, भीतर धर दिए, बहुत बोल लिया, इतना ना बोल्या कर। माँ, एनर्जी खत्म हो जाएगी तेरी। किमे एनर्जी खत्म कोनी हमारी, पर तू जात बचा कर ले हमारी। दे काम है। तै कोनी करे काम माँ, तै उनका गैली पड़ेगी जाके नै, बेरा किसी काम नै। पड़ूंगी तै, अपने ले लेके लिकड़ जाओ। कड़े लिकड़ जाओ, हाँ, घर ना से बाहर आयो। फिर सुनो, ना करेंगी तो मैं तो कहूंगी, मैं डरूं के किसी के बाप या ते? पकड़ दो, तो कह ले, ठीक सै, हमरा कोई मतलब भी कोई फिर तेरे ते। ए, कुत्ते, लेके जा इसने। सुणे है के? हाँ। ले भाई, चाले हो रे सै। एक नू ना बाल है, कळ्या चाल रहा है, उरे बाल चालण लाग रे सै। के बात सै? बारी सुण भी ले। के हो गया इब नै? उसने छोड़ दे, पहले तो नू बता मन्ने, तन्ने मेरे लत्ते धो राखे हैं के कोनी धो राखे? धो रहे हैं कपड़े तो सारे, के हो गया? अरे सांझ ने एक पार्टी आओगी, वो जमीन दिखा के आणी है, नू थोड़ा ढंग ते तैयार होके जाऊंगा, तो थोड़ा उनका प्रभाव पड़ा है। प्रेस मार दूंगी उन पे। हाँ, दाव चमका दिए उन्हें। ठीक सै, और वो मैंने कहूँ थी, तमन्ना भी पढ़ा है, मैं भी पढ़ लूँ के, घर का काम तो हो जाए, बाकी पूरी दोपहरी फ्री बैठे रहा हाँ, शाम ने भी काम जल्दी सुलट जाए है। देख, बात इसी स्याणी, तमन्ना पढ़े है, अच्छी बात है, पर उस तमन्ना का पढ़न पे रोले कितने माचे हैं, इस चीज का बेरा हुआ तने? बाहर गली ती आवाज जाण लाग रही माँ की, हर लोग कह हैं आखिर, सब्जी वाला भी कह गया मन्ने, बोला, "के बात हो रही थारा गल ने, क्यों रोले माचे इतने?" आज फिर? हाँ, तो तने बेरा है कोन्या? अरे तू घर में थी, तने बेरा ना पाटे इस चीज का भी? ना भाई, मन्ने तो कोनी बेरा लगा, तमन्ना तै तो मेरी बात ही कोनी हुई है। 10 मिनट पहला असली कळ्या हुई सै, अर माँ उसकी किताबां ने फूकण लाई थी बाहर ने। इब कह के आया हूँ, सुना के आया हूँ माँ ने, माँ मानदी कोनी किसे की, अपना रहने दे, पढ़न पढ़न। मैं कमाण लग रहा हूँ स्याणी, क्या खातर कोई टेंशन में पड़े? ठीक सै, कोनी करूँगी काम, ना वो काम तो कर लूंगी, पढ़ूं कोनी। कोई काम तो कर लिया कर, जाके ना काम कर ले, प्रेस मार दे कपड़ा का। अरे हाँ, सुन, प्रेस, हाँ। वो फाइल कौन थी, नक्शा था, वो सारा सौदा बैग का मैं फिट कर दे, मैं जाऊंगा तावला ही। ठीक सै ना? ठीक। माँ का के करा, संदीप तै कहूँ के समझावा थोड़ी बहुत। कर संदीप की कड़ा मानना थी, मेरी कोनी मानती मेरी माँ। मेरी माँ का दिमाग मेरा के हो गया, पानी तो गिरती पौधा में, सारा में सही हो रहे तैयार। ये वाला जा रख्या सै, आगे ना जा। लिकड़ के मसां ए लिकड़्या सै, सारा सारा बांधना नहीं चाहिए। सुनीता। हाँ माँ। हे बेटी, या झाड़ू तो मन्ने दे दे। माँ, काढ दूंगी, इब लाग तो रही हूँ। ये तू मन्ने दे। न्यू कर, वो पाडी अलझी है ना, तो मेरे तो समझ में कोनी आवे। उन्हें लाग के न्यारी न्यारी बंधवा दे इनमें, स्यान बाहर बंधवा दे। और ये बच्चे हैं ना छोटे, सारे उरे बांध देंगे। और तू घर, घर का बतेरा काम सै, बाहर का मैं कर ल्यूँ घणा ही। हे माँ, घर का तो के काम है, घर का तो कम काम होवे है, सारा काम तो बाहर का ही है। और लाग लपेट के दोनों सासू बहू सारा काम कर लेंगी, और एकले तो हम दुख पाओगे। ए बेटी, मन्ने फिर भी आदत पड़ रही है डांगरा के डांगर होण की। तू किते अलझ जाएगी धोती में, तो तन्ने सुलझाऊंगी, और तो मैं पाडा ने सुलझाऊंगी। तो माँ, काम करूंगी जब भी तो मन्ने आदत पड़ेगी। इब बाई चांस आपने किते जाणा पड़ गया, फिर कौन करेगा काम? क्योंकि मन्ने तो आदत कोन पड़ रही, फिर मन्ने दुखी होणा पड़ेगा। चिंता ना कर बेटी, मैं किते ना जाऊं, तेरी छाती फूकूंगी। हाँ, पर एक काम जरूर कर दूंगी, डांगर कम कर दूंगी। क्यों? हाँ, कि मेरे पे तो बना कोनी इतना। अर छोरा बाहर रहे, आपां दो लुगाई लुगाई हाँ, जे भैंस बीमार हो जाए ना, तो नाल देण खातर पड़ोसी बुला के ल्याणे पड़े हैं। माँ, किते कम कोन करा, दोनों सासू बहू लागी रहा हाँ, और टाइम पास हो जा है। अगर डांगर कम कर दिए तो वाए बात है, खाली दिमाग शैतान का घर होवे है। और दूसरी बात या बता दूं कि भैंसा में का अपना घर खर्चा भी सारा लिकड़ रहा है, क्यों थारे बेटा वाली कमाई है, वा तो बचाए है। स्याणी तो बहुत सै मेरी बेटी, पर न्यू है, ये पाडी पुडी है ना, इनने दे देंगे किसी ने आधा पाधा ने, ऊं नहीं तो आधे पीसे आ जाएंगे, अगली खूब बात करेगी। ए माँ, किते कोन देवां, ये 2 साल में ना चर के देख ले तू, भैंस बन जाएंगी पूरी, और लाख लाख की जोटी जाएंगी, ठीक है, पली जाएंगी इनका सारा लुखा सुखा खा के। न्यू सोचेगा ही ना बेटी, तो घर बसे जागा। इब न्यू कर, मैं गाम थोड़ा बाहर कर आऊं और तू चाह बना ले मेरी खातर, मैं ठीक सै, इबे ल्याऊं बना के ना। और फिर इन्हें बाहर बांध देंगे। और टूटी चला दिए, इसने धो देंगे सारा आंगन ने। करवा तो दिया पक्का, फिर इब दोहरा काम हो गया। पहले ठाण ठाण बाहर दिया करदे, इब गद्दे धोने। सुणै है के? कित गई? फोन तो अड़े इधर रखा है। पाणी ल्याओ ना एक गिलास जल्दी। अर दीपक भाई का फोन आया था, गए के ड्यूटी पे? मैं तो बाइक पे था, ठाण और कोन पाया फोन। के हो गया? रोण क्यों लाग रही तू? हैं? उरै नै बैठ। के बात सै? के हो गया? माँ ने मेरी सारी किताब पाड़ दी। सारी किताब पाड़ दी? के बात है? अर नू कह सै आगे कोई पढ़ण की जरूरत ना है। जै आगे तू तेरे हाथां में किताब देख ली तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। माँ ने तो चाला कर राख्या है। माँ क्यों कोनी समझदी के पढ़ेगी लिखेगी अर तो बढ़िया नौकरी लागेगी, माँ का ही नाम होगा, इस घर का ही नाम होगा। के नू कहेंगे, ले हेमलता की बहू, नौकरी लागी। पर ना, माँ के समझ में कोनी आवे। माँ नू सोचे है, मेरे बेटे कमावै हैं अर ये घर की नौकरानी है। गलती तो थारी है, मन्ने थारे तै कही भी थी, अक नहीं लाग मत ना लगाओ, मन्ने मेरा मन समझा लिया, मन्ने कोनी पढ़ना, पर आप गेल्या पड़े। एक बात बता, तू इतनी पढ़ी, इस घर में काम करण तई है? अरे मैं तो नू सोचूं हूँ, तू आगे बढ़, जे उड़ै इतनी मेहनत कर रही तो आड़ै भी मेहनत कर। तो मैं मेहनत करण तो लाग रही, मन्ने माँ तै नू भी कह दी, मैं सारा काम आपे कर लूंगी, आपने किमे चिंता करण की जरूरत कोना। पर कोनी मानी, नू बोली सिर्फ काम और काम करना है, और जे काम कर लिया हो तो आराम तै रह, पर पढ़न फेर भी कोनी देऊं। चाला कर दिया माँ ने, किस बल समझाऊं और किस बल नहीं। लाठी भीत बिचाले जा ना रही मेरी तो। अरे मैं तो नू सोचूं हूँ कि भाई पढ़े लिखे बालक आ रहे हैं तो पढ़ाओ उन्हें और आगे, दुनिया भी सीखे कुछ कि ले भाई, हाँ भाई, इन्ने बहू पढ़ाई है अपनी अर लगाई है, बराबर में खड़े होए हैं। पर ना, माँ तो उड़ै गैल्डी सोच में पड़ी है कि बहू हो है सिर्फ पायां की जूती, आड़ै घर में लगाई राखो। और मैं जब आपने इन सारी बातां का बेरा था तो क्यों कही मेरे तै फिर? स्याणी, मन्ने इतना कोनी बेरा बेइज्जती करवाण खातर। कि माँ नू भी कर सके। मखा माँ तो बस एक चीज चाहिए, घर का काम टाइम पे, घर का काम टाइम पे हो जाए तो बढ़िया है बात सै। ना, जब माँ को दिक्कत है ना तो मैं टाल ए कर दूंगी पढ़न की, कोई जरूरत ना है मेरे तै कहने की। पागल हो रही है के? पढ़न की टाल कर देगी? लुगाई धक्का करया करे आदमी के लिए कि मैं पढ़ूंगी, पर मैं तेरे के लिए धक्का करूंगा कि तू पढ़ेगी। अरे माँ ने तेरी किताब पाड़ दी ना, खड़ी हो। के करोगे? खड़ी हो, अरे फोन उठा, आ जा। तो बता तो देओ, कित लेके जाण लाग रहे हो? तो बता तो देओ। बताना कोनी, तने दिख जाएगा कि चालां कितनी, ठीक सै? तो ए, कित ले जाई ना? कित ले जाऊं? हाँ। जो तने किताब पाड़ी थी ना माँ, हाँ। वे किताब लेने जाऊं। क्यों? किताब लेने नहीं, इसने दुआण जाऊं और भी। क्या तै? के मतलब है यो? मेरे तै ऊपर का होके किताब दिवा के ल्याओगा के तू? माँ, तेरे ऊपर तो होके कोन जांदे, पर तै लखण इसे कर रही है सारे कि तेरे ऊपर तो होके जाना पड़ रहा है। माँ, तने के चाहिए इसते? काम, तेरी इज्जत, तेरी सेवा सारी करण लाग रही। एक छोटी चीज मांगा, बस पढ़ाई। वाए ना चाहिए। वाए मैं कराऊंगा और करा के ही रहूंगा, इसने कामयाब करूंगा। ठीक सै, तेरे समझ में आंदी हो माँ तो ठीक सै, ना तो मैं इसने किताब दुआण जाऊं और या आगे पेपर भी देण जागी और आगे जा लाग गई भगवान की दया तै तो ड्यूटी भी करेगी। रे डूब के मर जा रे, रांड की कमाई खागा के? ड्यूटी भी करेगी, न्यू भी करेगी, वो भी करेगी। किताब दिवा के ल्या, नहीं बुड़स दूं तो असल की बीज नहीं भाई। माँ, कहनी नहीं चाहिए, पर मेरा बाप मरया पाछे विधवा तो भी होगी थी, कमाया तन्ने भी, आंगनबाड़ी में तै भी लागे थी, फिर इब हम नू सोचां कि रांड की कमाई थी। माँ, लुगाई कुछ भी कर सका आज के दिन। हाँ, कुछ भी जो पढ़ी लिखी है या कुछ भी। कुछ भी कर सका है लुगाई, पर मन्ने करवाणा कोन्या। मेरे घर में इतनी औकात सै कि मैं इन्ने बिठा के खुआ सकूं। मेरी औकात तो इतनी भी है कि इनके और आ जाएंगे तो भी खुआ दूंगा, पर या पढ़ रही है। अरे तो मैं और पढ़ाऊंगा, ठीक है? समझ गया? तू औकात की बात कर रहा है के? औकात की बात सुणे, जब किताब आ भी गई ना, मेरे तै बुरी ना जानिए, यो सारी हाण तेरे पल्ले का ना बंध्या रहा है। माँ, समझ कितनी के? पाड़ देगी तै किताबां ने? कितने की ल्या देगा तू? मैं रोज ल्या दूंगा, रोज। मैं रोज पाड़ दूंगी। पाड़ दिए फिर। हाँ, तो? ठीक सै। तू क्या तेरे मुंह लागण लाग रहा है? जा आज, तेरी तलोतार देखणी है मन्नै, ले जा इस रांड नै। अर तू भी आइए घरां, नहीं ओसण द्यूं मेरी भाभी आली तन्नै। ए वा चाह होगी बीरबल की खिचड़ी होगी, चावल गेर दिए के? हरामजादियां नै खून खा लिए। ये एक घूंट चा में इतना टाइम लग गया करे? वो छोरा रोने लग गया था माँ, उसने ले रही थी। बस, तन्नै तो बहाने चाहिए। कदे छोरा आगे गया, कदे मूत गया, कदे रोण लग गया। तो माँ, बालक सै तो काम भी फैलेगा, हर चीज टाइम पे कोनी होवे ना। जाऊं मैं सब। चाह है के या? हैं? सारे दिन में के दो काम करे है, चाह रोटी, वो ही बड़ा सर की ना होती। चाह तो सही थी। या माँ। चाह सही थी, मेरी बनाई है ना? हाँ। हाँ, जै तो सही ना थी। जा अपनी भी गेले बनाया ना, ते मैं 70 चीज के इब तक ठाया और उबाल कर दे दी। ना तो इसमें अदरक भी पड़ा है, इसमें तुलसा भी पड़ा है, इसमें माँ, सारी चीज गेर के ल्याई हूँ, न्यू क्यां तै कहो? अन्य का भी स्वाद कोन्या था। मेरा दो बहू आ रही हैं और दोनों महा बेकार। एक तो वा हांडै है, कती ए ना ठाए, और दूसरी पे घर का काम में ना होता। क्यों होगा जब ना, जबकि माँ आता होगा। बस लाली लिपस्टिक लाणी आवे है, के छोरे खिलाणे आवे हैं, और ना होता तो ना किम्मे भी। आपने तो सब कुछ आओ, खुद कर लिया करो फिर। अच्छा, जुबान चल रहा है के तेरी? हैं? घणी चुप, जुबान चल रहा है के तेरी? काट दूंगी इसने, समझ गई? अपनी नै उठा के भीतर रख्या करे। आप कर ल्यो, माणस माणस बधाए हैं मन्नै इस घर में, अन्य का एक भी नहीं है। तो माँ, आप खुद भी तो देखो, आप कदे प्यार तै बोलो के? प्यार तै बोलूंगी तो बढ़िया चाह प्या देगी। आपके डर के चक्कर में म्हारे काम तगाजे में हो। अगर आप थोड़ी आराम तै बात कर ले तो सब कुछ आराम तै हो जाए। अच्छा, इसी करण आली कोन्या, इसे पत्थर चीकणे हो ना तो कुत्ते साफ कर दे हैं, समझ गई? करण आलियां के तो मुंह न्यारे हो हैं, हाथ न्यारे हो हैं। तम करो सो टाइम पास इस घर में, आज का भी लिकड़ गया, तड़के का भी लिकड़ गया, परसों का भी लिकड़ जाएगा, समझ गई? हमने तो ना बेरा माँ वे करण आली किसी हो, क्योंकि म्हारा तो घरां में न्यू ही काम होया करते। थारा घरां में कुछ भी ना होया करता, तेरी जुबान जुबान चल्या करती, आड़े भी और पाछे ने भी। जब तो माँ रांड ने किमे सिखाया कोन्या तेरे ताई, हैं? ना तो माँ तै ना जाया करो, माँ तमने बेरा है मेरा माँ कोनी, फिर तम हमेशा याए बात ठा के क्यों ले तो के होया जब ना है तो? ना होया, ना होई तो उसने खा जाएंगी तो के बिजली पड़ा है? हैं? होई अर बेहोई बराबर है। यो जाम का लोथड़ा मेरे ते ही दे दिया। चाल जाए, मेरा मुंह का ना देखा है। हमने न्यू सोची थी कि आप माँ का फर्ज पूरा करोगे। ए बेबे, ना तो मैं किसे की माँ और ना मैं किसे कोई मेरी बेटी, मेरा एक बेटी सै, दो छोरे हैं, ठीक है? और तम कदे मेरी हो ही नहीं सकती। क्यों? जो अपनी सासू की, अपनी ननदां की ना माने ना, वा लुगाई हमेशा दुखी रहेगी। तमने खा रखी है सूं, अक हम तेरी बात मानां कोन्या। माँ, एक चाय तो थी, उसके ऊपर इतना बखेड़ा क्यां तै खड़ा करा? दोबारा बना लियो। सांझ ना वो साग, हैं? उस में हल्दी की जगह हल्दी ना, नमक की जगह नमक ना, वो साग था। मैं तो न्यू ना बोलती। आपने छोड़ के तो बाकी सबने पसंद आ रहा था। पसंद ना आ रहा था, पेट भर रहे थे अपना, ठीक है। पसंद की चीज छोड़ी कोन्या जाया करे। वो कुकर में इब्ती धरया हो तेरा सागड़ा। हाँ, आप बना लिया करिए, मैं टाल कर दूंगी। तेरी या जुबान है ना, या लेके बैठेगी तने। आप न्यू कर लिया करो, आप न्यू कर लिया करो, आप वो कर लिया करो। जब मैं सब किमे कर लूंगी तो तू के धोक मारेगी? इब खड़ी ना रहो, इसतै पहले किमे हो ज्या आड़ै, रपट ले। न्यू न रपट ले, इन्हें ठा दे। मैं सोची माँ इसमें भी कमी काढोगे। अच्छा, ठा इस लुगाई का तो पायां तले किमे आ ए रहा है। हर बात का जवाब देना जरूरी समझे है लुगाई। ठा दिया। ठा दिया। ढंग की चाह बना ले रे। मेरे तै उम्मीद करे हैं ये, अक मैं बढ़िया बोलूं। अरे बढ़िया काम करोगी तो बढ़िया बोल्या जागा। अरे सोमू। हाँ माँ। इब का तो कई दिन में आया बेटा तू। कई दिन में के माँ, इब भी मुश्किल तै छुट्टी लेके आया हूँ, छुट्टी ए ना दे थे। हाँ भाई, काम जरूरी है। अबे दो तीन काढ दिए ना कंपनी में तै, तो यो सारा काम देखना पड़ रहा है। बेटा, ईमानदारी तै काम करे जा, मालिक सब सारे काम पूरे करेगा। माँ, करण तो मेहनत ही लाग रही, हाँ, जद्दे तो छुट्टी कोन देंदे। अच्छा, न्यू बता, हाँ माँ। इब कई दिन रहोगा? मैं हूँ इबे तो 3-4 दिन तो। इब भी इतने दिन में आए और 3-4 दिन ही रुकोगे के? कम से कम 10-15 दिन की तो छुट्टी लेके आते। देख ले बेटी। मेहनत तै काम करना पड़ेगा तो देख, तन्ने बेरा है। अच्छा, तू न्यू कर फिर। हाँ, बता। तमन्ना ने लिया, दो तीन बारी बेरे भेज दिए। आई ना है। और जिद पाछा कित आई है, न्यू कह मेरा भाई तो रहता कोनी, मेरा को जी करता। वो अच्छा, भाई तो कोनी रहंदा, उसकी भाभी और माँ तो हैं। तो म्हारे तै फोनां पर बात कर ले है। थारा भाण भाइयां का अलग ही टोटका है। तू चिंता ना कर माँ, ले आऊंगा मैं सांझ नै जाके तमन्ना ने। हाँ, तू रहोगा तो सांझ नै ना ही ले आऊंगा। तू रहोगा, इतना तो रह जाएगी, फिर जांदा होया छोड़ जाइए। ना ना माँ, गैल के करेगी जाके नै, उसने भी कितने दिन हो गए आए, 2-4 दिन रुक जाएगी आई हुई। ए बेटी, मैं तो न्यू चाहूँ सूं कि 15-20 दिन खातर कट्ठी आ जा, पर उसकी सासू घालै तो कोनी। भेजे कोनी माँ मौसी भी। काम का लोभ हो रहा मौसी नै, न्यू देखा कि बहू आ रही है, भाज भाज के काम करे है, अपने काम में तो थकती कोनी। माँ, मौसी तो देखेगी, तू कौन सी भेजे इसने इतनी गाम, बता, जो मौसी भेज देगी। अरे। माँ तो कहवे है, पर मेरा जाण नै जी ना करता, माँ एकली दुखी हो जा। देखियो डांगर कितने बंध रहे हैं। देख ले बेटी। इतना काम होवे है। तो तगड़ी ले। हाँ, देख ले बेटी, सासू खोटी बता दी इसने। सासू के माँ, मैं तो बाहर रहूं, घर नै थम ए दो बचे फिर। अब फिर हम लड़ां चाहे भिड़ां चाहे हम राजी रवां, चिंता ना करे, तेरे ऊपर बात ना आवे, हम ए घरां ही लड़ घुल लेंगे, म्हारा काम ए ना सामड़े। मैंने कौन था माँ बहनी चल गई के? कड़ै गया फिर वो भी स्टिंगर भी। अब तो कह रहा किस इससे वो ना खड़ी करा किसी ने, जाए जने। ले, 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 लिया, लिया, क्यों दुखी हो रहा है? तन्ने खराब माटी करा के और गोए दे इसने ले जाके। और बात याद आई, न्यू कर, तै अलवास चला जा, राकेश आओगा, उसने किल्ले दिखाई दिए, ठीक सै? अर मैं जाऊँ लुहानी, चंद्रपाल बाट देखण आ रहा है, उसने किल्ले दिखा के ना सीधा उड़ते दर पूछ जा मैं। भाई, मेरी भी सुन लो, आप आली बता दी। मैं कहूँ, तमन्ना का पेपर है, तो उसके गेली भी तो जाना जरूरी है। यो एक बार कह दो और फिर आ जा वो। तमन्ना का पेपर सै, तमन्ना पढ़ी लिखी छोरी सै, ठीक सै? वा अपना आप जा सकै है, पेपर दे के आ सकै है। भाई, मान गया मैं। अरे, एक तो गेली जावां नै तो हौसला बढ़िया रह सै, अर एकली जावे 70 जगह डरदी डरदी ही जागी। शाम नै 4 बजे पेपर सै, न्यू भी बेरा मन्ने, ठीक सै? अर वा खुद भी जा सकै, टेम्पू कर दी उड़ते लेके चला जागा, किमी दिक्कत भी कोनी आवे। भाई, जाना तो मेरा जरूरी था, पर ठीक सै, जो थम कहो उस ढाल हो जाएगा। भाई। एक काम कर दूंगा मैं, अपने या मुकेश वाली गाड़ी करवा दें, यो चला जाएगा लेके टेम्पो बस का। ठीक सै तो, है ना? वो चला जाएगा तो दिक्कत भी कोनी आवे। उससे बात कर लिए, सै के ना सै, हाँ। ना हो तो और करवा दी गाड़ी, वो आ जाएगा। अरे सै, वो राहुल ले जाएगा गाड़ी। एक बात बताऊं, काम जरूरी हो अपनी खातर, ठीक सै? काम सै तो रुपया सै, ना किमे भी कोन्या, जिंदगी न्यू चली जाएगी सारी। काम तो यो भी है, जो थारे बालक जो कामयाब हो गए, तो सुना कोनी काम हो जाएगा। वो हो गए में सै, ठीक सै? वो भविष्य में बोल रहा तू। अरे अभी जो चल रहा है ना, उस वर्तमान में रह। ठीक सै, कोई ना, वा चली जागी, मैं कह दूँ हूँ। हाँ। और सुन। आज का पेपर था, अर मन्ने इन्हें तै कही भी थी, पेपर दुआना जरूरी है, पर इन्हें भी आज ए काम होना था। इब किसकी गैल्या जाऊं? पेपर तो देना जरूरी है, जाना तो पड़ेगा। न्यू करूँ हूँ, एकली चली जाऊँ हूँ आज। माँ तो फिर ये सुलट लेंगे। हाँ, यो काम सही है। पापण एक गोसा नहीं छोड़ती, बड़स दूंगी किसे दिन बटोड़े में। हाँ, कित चाल पड़ी? माँ, आज का मेरा पेपर है। फिर पेपर है तो के करूं? तो माँ, पूरी साल मेहनत करी है, अर पेपर के टाइम पे ना गई तो? नाटी थी ना मेहनत करण नै बेटी, न्यू कही थी ना, मेहनत ना करे, यो काम मैं ना करण दूं, फिर भी मेहनत करी तने, हैं? क्यों करी मेहनत? हैं? या मेहनत और किते कर ले है, तो तेरा और काम आवे। इब या के काम आई? क्यों, जाण तो मैं दूं कोन्या। माँ, न्यू ना करे, देख। के ना करूं? मन्ने दिन रात रे गिरी ओड़, तेरे एक बात समझ में नहीं आती, तू के करना चाहवे है? के खेल खेल रही है तू? मैं के के चाल रहा है तेरे दिमाग में? सत्तर दिमाग है के घणा तेरा? मेरा किसा ए दिमाग कोनी। किसा दिमाग है? फिर के गोबर पेपर देगी तू? तेरे में दिमाग तो सही कोन्या। हाँ, तो आप दे के तो आण दो, फिर देखियो ना पास होवर ना नंबर आवे। किते ना जाना, एक बार सुन ले चाहे लाख बार सुन ले। और आज वो रोकणिया तेरा धणी भी ना है, कदे न्यू सोचती हो अक रुक्के मार के उसने बुला लूंगी। मैं तो कदे भी ना बुलाया माँ। हाँ। सारी आवाज। नहीं, तू अपने खसम की माने है ना, सारी बात माने है ना। वो खसम तै मैं बड्डी हूँ, मेरी क्यां तै ना मानती? तो माँ, मानने वाली थारी भी मानू हूँ। के मान ली तने? मन्ने तेरे तै न्यू कही अक तने किताब नहीं ठाणी, फिर भी तने किताब ठाई। मन्ने तेरी किताब पाड़ी, फिर भी तू किताब नहीं ल्याई। तू तो मेरे तै दो डंग आगे चल रही है, पर ईब मैं चलाऊंगी तन्नै। आखिरी बखत सै ना, यो एक पेपर ऐसा है जो तेरे फेल पास का बेरा पाड़ेगा, पर मैं तन्नै पास होण कोन्या दूं। क्यों माँ, तो थारा बेटा नै कही जब मैं पढ़न लाग गई, थम जो बात कहण लाग रहे हो घर के प्रति, वे सारी मैं मानण लाग रही। फिर मन्नै एलर्जी सै इस पढ़ाई तै। तो माँ, बस। हमनै तो एलर्जी है, मन्नै तो कोना ना, मन्नै तो लगाव है। तू किसके घर में रहवै है? मेरे घर में। तो मेरे धणी के घर में। हाँ, तो ब्याह कै आ रही है ना, तो इस घर में बड्डी मैं हूँ, मेरी बात मानण का तेरा हक है, अर उस हक नै पुगा अर अपणे भीतर हो ले। इस तै पहले अक मैं तेरै धक्के मार के ले जा, तू सट्टा सट्टक मेरै आगै हो ले। माँ, मैं आगा की पढ़ाई टाल कर दूं करण की, पेपर दे। मन्नै पेपर ही ना देवाण देणे। आगा चाहे तू करिए चाहे ना करिए, या मेरी भी जिद है अक ये पेपर मैं देवाण कोन्या दूं। ये एक बात पर रोज रोज बहस करणा मन्नै अच्छा कोन लागता। समझ गई? इतनी ये बात समझ अर भीतर मर ले। चल। माँ, एक बार मैंने कह्यो चल। समझण की तो कोशिश। चल। माँ। घणा सिर पर तो पाणी तार गई ना। माँ, किमे पाणी नहीं तार राख्या, थम मेरी बात तो समझण की कोशिश करो एक बार। के हो रहा माँ इसा? माँ। माँ, माँ, जाऊं के पेपर देण? हेलो। हाँ जी, राम राम जी। राम राम तेरी दो बार। ठीक सो? हम तो ठीक जब होवांगे जब थारी छोरी रहण देगी। के बात, ठीक सै तमन्ना, के हो गया? होया तो इब किमे ना है, पर मैं न्यू सोचूं हूँ, होण तै पहले इसनै थारै घरां ए भेज दूं। के बात होगी जी? के बात होगी? बात करा दो मेरी एक बार तमन्ना तै। के बात करवा दूं? ये मेरी सुणे। न्यू क्यूकर बोलो चौधरण? न्यू बोलूं हूँ, ना तो तेरी छोरी घर का काम करे, इसनै चाहिए पढ़ाई। कलेक्टर तो मैं इसनै बणन कोन्या दूं, अर घर का काम या करे कोन्या, तो इस हिसाब तै या मेरे किसे काम की कोन्या। चौधरण, बेटी ब्याह राखी है, बेच ना राखी। ब्याह राखी है ना, तो जिस तरियां ब्याही थी ना, उस तरियां बेशक ले जा सको हो। खाला जी का बाड़ा कोनी, जिस तरह ब्याही थी उस तरह ले जा सकां हां। फिर मैं खंदाऊंगी, मैं गेर के जाऊंगी अड़ा कने। न्यू जूते आले जोहड़ में बड़ रहे सैं। बेटी किमे गैर चाल दियो, घर का बाहर गेर दियो, काम नहीं कर दियो, जित तो कह दे। और पहले मेरी बात सुनो चौधरण, मेरी बात पूरी ना हुई है इबे। पहले जब तो जीभ काढ़ राखी थी, अक पढ़ेगी हम पढ़ा लेंगे। जीभ नै अर कानां नै तो छोड़े, के काढ़ राख्या था अर के ना काढ़ राख्या था। हाँ, तो मेरी बात सुणे पहले, इतनी ऊंची बोलण की जरूरत तो ना ऊंची मैं भी ना बोलण दूं। हाँ। दहेज दे राख्या है। हाँ, दहेज दे राख्या है, हाँ, तो गाड़ी दे ना अपने दहेज नै। गाड़ी ते दे राखी है। दहेज तो बालक इतनी देर, इतने दिन तेरी छोरी नै भेज देना है। तेरी छोरी नै भेज दे। मेरी बात सुण सारी, अपनी छोरी नै बेशक ले जा, अर ना ले जागी। जरिए मैं को दिखा दूंगी 1 मिनट में। हाँ, एक छीना मार के नै। दिखा दिए। हाँ, न्यू ना सोचिए, रांड लुगाई है किमे ना करेगी। अरे रांड तो मैं भी हूँ। हाँ, तो रांड सांड हो रही सै। हाँ, तू रे, तू दो दो खसम कर रही है। मैं तो राजी राजी बोलूं, तो सिर पे चढ़ी आवे सै। सही, सही, तू सही माँ है। जब तेरी बेटी इसी है, तेरे बरगी कोनी। जिसी माँ उसी ए बेटी। मैं न्यू कहूं तेरे बरगी कोनी, फोन काट। इबे भेजूं छोरे नै, ले जा। ले, ले, फोन काट दिया। ले, काट दिया फोन। जा, अपणे घर की तैयारी कर ले। दिख ना जाइए मन्नै। चल! मेरी सुसरी। कानां में तो लिकड़ै है हरामजादी। न्यू नहीं कि बेटी नै समझावांगे कि ना समझावांगे ना। जा, तन्नै मैं देखूंगी, रांड अर सांड तेरे मैं बणाऊंगी। कितनी छोटी सी बात थी, अर माँ नै बतंगड़ बणा दिया। बता के जरूरत थी मेरी माँ नै फोन करके किमे किमे कहने की। अर माँ भी न्यू कोन्या, ठीक सै चौधरी नै समझा देंगे, सुलझा लेंगे बात नै, उल्टी और बिगाड़ी है। दोनों के बीच में पिस तो मैं गई ना, मैं किसकी मानूं, इसकी के उसकी। अरे इन सब में न्यू करते जाणा तो निकालना तो कोई समाधान कोनी ना, मैं भी कोनी करने। हाँ, उननै किमे बता दूं तो उननै बताऊं। तो उनके न्यारी टेंशन हो जाएगी, वे अपना काम करण खातर जा रहे हैं। के करूं मैं? उन तो कह दी, सामान पैक कर अर अपने घर ने जा। इन छोटी छोटी बातां पर घर तै कौन निकाला करे? न्यू कोनी समझती, बहू भी बेटी होवे है। कोई बात ना, छोटी मोटी गलती हो भी जावे तो माफ भी करी जा सके है, पर घर तै निकालना तो कोई समाधान कोनी ना। मैं कित जाऊं? मन्ने मेरा घर बर्बाद होता दिखे है। हे नीली छतरी वाले, लिहाज राखिए, इसा किमे ना होण दिए। ना, काटे क्यां नै? Hello, hello. New तो छोरी फालतू ए बैठी सै। माँ, क्या हो गया? किसका फोन आ रहा है? ये किसका फोन आ रहा है? मेरा तो सिर पाटण लग गया बेटी। तो बात भी हुई होगी। तमन्ना की सासू का था फोन। न्यू बोली, जिस तरह ब्याह के ले आए थे ना, इस तरह थारी छोरी ने उल्टी ले जाओ। जिस तरह ब्याह के ले आए थे, उस तरह उल्टी भेज देगी के? वो आपकी छोरी ने भेज देगी, इतना दहेज दे के नै। फिर माँ, बात भी हुई होगी किमे, के बात होगी? आज तक पहले तो कदे न्यू फोन ना आया। न्यू बोली, थारी छोरी काम ना करे, पढ़े पढ़े सै। जब तो इतनी जीभ काढ राखी थी, न्यू बोली, अक पढ़ भी लेगी, म्हारे किम्मे काम कोनी, डांगर ढोरां में राखां कोनी, छोरे मेरे काम लाग रहे सै, हैं, या पढ़ लेगी, वा भी सर, या दोनों भाण रल के रह लेगी। माँ, थोड़ी आराम तै। सींग जाम रहे उसके। मैं तो न्यू कहूं, जे मेरे सामी कोनी थी, नी मार के ईंट सिर फोड़ दूं मैं। माँ, एक बार बैठो थम आराम तै। बैठना यो है, सोमर धोरै फोन कर दे, तीनों जने चालांगे, ले आवांगे अपनी छोरी ने। कर दूंगी फोन है, एक बार सांस तो ले ल्यो। ले, कदे बोई भी कोन जामी छोरी। आज तै पहले तो कदे न्यू ना देखी, अक थारी छोरी काम ना करती, और पढ़ाण की तो थम पहले ना कहो थे न्यू कदे। मन्ने सुणा दी उसते खरी खरी। मैं भी। तू तावली कर फोन, तीनों जने चालांगे, उन्हें न्यू पूछांगे म्हारी छोरी में कमी के है। लखण तो मन्ने पहले ही दिखे थे, आए आदमी ना बैठण ना खाट ना कुर्सी ना पीढ़ा ना मूढ़ा। थम तो न्यू चाहो सो, अक इस घर तै रिश्ता तोड़ दो। मौसी, बैठ जाओ ना। बैठ राखे सै। बता, जो काम करणा है, वो कर करा के दूर हो। तुम्हारे रिश्तेदार हैं। क्यां के? कुण से रिश्तेदार है? मौसी, टाल कर दे, इतनी छो मार ए, और है रिश्तेदार। हाँ, तो फिर ले जा, इतनी ऊंची कड़ियां में तै क्यां तै लिकड़े है तू? तू बैग ठा के ले, सट देसी। बैग ले, लिया तमन्ना। किसी बात करण लाग रहे हो थम? जिसी तेरी सासू करे है। तो कोई बात ना, छो छपाटी में हो भी जाया करे। क्यों बहस करे? ले तू इन्हें के बारे में सोचण लाग रही के? ये ना सोचते तेरे बारे में तो तू क्यों सोचे है? क्यां के साइन है ये? क्यां के साइन कोनी, तू बैग ठा के ल्या। तो इतनी छोटी बात पर तलाक दुआण की क्या जरूरत है? जा। हम रोज रोज पंचायत ना करां आड़े। तो मौसी, तुम रोला सुलटाण खातर बुलाए होगे, और अगर या लेण खातर बुलाए तो दो चार दिन बाद सब शांत हो जाएंगे। या बात तेरी सासू ने पूछ। अक कलेक्टरनी तो मैं बणन ना दूं, और बहू बन के मेरे घर में ना, ना। मेरी भतेरी चौड़ी छाती सै, मेरे घर में बेटी पाली है, पढ़ाई लिखाई है ना, तो इसका नाम की दो रोटी सामणी ना है। वो तो इतना ऊंचा बोलण की किसने कही है? अपनी बेटी ने ले जा। मैं के, मैं संदूक में हाँ, ले जाऊंगी। जब न्यू बेरा पाटेगा ना, सरिया में को देखे, के कहवै थी, अक जिस तरह ब्याह के ले आए, हाँ, उसे तरह ले जा। इतना धन दिया था, इतना धन देके तू भेज दे ना म्हारी छोरी। अपनी छोरी ने भेज के देख म्हारे, और फिर हम घालां ज्यूकर तने तू भेजे है। हाँ, तो के बात होगी? ले जाओ, फिर तलाक के कागज कौन लाया करे? तलाक? क्या कर, राम राम। मौसी, तो रोज रोज की खसमानी ना उठे जा। राम राम, या ऐसा बेटा, थारी म्हारी जय राम जी की। अपनी माँ थारा बस में कोनी, और म्हारी छोरी रोज की चिड़चिड़ ना उठे। कोई गुड्डा गुड्डी का खेल कोना, तो जब चाहोगे तोड़ दोगे, जब चाहो जोड़ दोगे। तो या बात तेरी माँ ने पूछो ना। तो मेरी माँ, माँ के करा खैरोड़ा के पूछेगी? अगली ने सीधी न्यू कही, जिस तरह ब्याह के ले आए थे ना, उसे तरह ले जाओ। अरे या पेपर देने जावे थी, और माँ इन्हें गाल में तै ल्याई, और फोन कर दिया इन्हें। अरे या गलती भी मेरे पे होगी, पेपर दिवाण यो जावै रै, मन्ने यो भेज दिया काम था किते। मेरी गलती जो हुआ है ना, अच्छे खातिर हुआ है। अच्छे खातिर क्यों है रे? इसने मैं न्यू कोनी पढ़ांदा, मन्ने कही थी या पेपर भी देगी, सारे काम करेगी। दे दिए। और आगे देगी, इब नहीं दिया तो। अच्छा। या बात ब्याह में लागू थी, पाछे तो नौकरानी की जरूरत है इस घर में, बहू की जरूरत कोन्या। इसी बात कोनी मौसी, बहू चाहिए था, बालक मर गया रे। सांग जो तू मेरे तारण लाग रही है ना, यो मैं तेरे घरां भी आके तार सकूं थी, पर मन्ने न्यू डर लागे था, माँ, उड़े जाके क्यों अच्छा तो तू जाके देख, जिन पाए जागी ना, उन पाए उल्टी ना आण दे, रोशनी से। अच्छा, हाँ। रोशनी है ना, जे या जिद है, तो तू ही भी इसने आड़े रख के दिखा दिए, अपनी ना लेकर पास पकड़ दे। एक मिनट भी ना छोड़ूं, कौन छोड़े तेरे आगे? हाँ, हाँ, तू बक ना। तू ले, इनका कोरे कागज पर साइन कर दे। हाँ, इसी बहू घणियां आवेंगी। माँ, मैं थारे पां पकड़ूं, मेरी माँ की। बेटा, तू पां पकड़े, तेरा कोई कसूर कोनी, पर तेरी माँ में इतना गुण कोनी अक मेरी छोरी ने रख तो एक बात बताओ ना, अगर उनका कसूर कोनी तो उनने क्यों अलग करो हो आप? माँ का है, माँ तो कोई साल की। न्यारा हो जा तेरी माँ से, एक मिनट भी ना छोड़, लेके जाऊं मैं। हाँ, हाँ, ये बात, इब कही है ना असली बात तो, ये अपने मुंह तै कह दी तन्ने, छोरी तै ना कहण दी ये बात, तू कहण आई है, कोई दिक्कत कोनी, न्यारा करवा जा। बोल बेटा, के सलाह है? इस कलेश में मैं ना छोड़ूं और न्यारा तेरी माँ तै तू हो कोनी। माँ, किस तरह न्यारा हो जाऊं? जन्म दे रखा है इस माँ ने, इससे न्यारा हो जाऊं। अच्छा, मेरा ही तो सर्फ का पूड़ा में लिकड़ी थी, तन्ने एक दाम रखा है तेरी माँ। माँ, न्यू कोनी कहंदा, मानूं, जिन दर्द दा छोरा, उन्ने तो छोरी हो है। ना, पर यो हमने बेरा पट गया, अक छोरी तो बेरा ही कोनी, वो आया करे ना, वो ऑनलाइन मीशो पे, ओड़ा आवे हैं, और छोरे जामे हैं उनकी माँ। अगली तो तू बूझ लो, तलाक लेगी या ना लेगी, तम अपने फैसले क्यों थोपो हो इन पे? अगली की मर्जी थी बेटी पढ़न की, तमने पढ़न दी के? अगली की मर्जी तमने पूछी है के? के आ रहा है इस घर में, के ले आती आयो? म्हारे घर में पढ़ाई कोनी हुए। एक लाख तक। सारी चीज होंगी। म्हारे घर में होंगी ना, तो इस घर तै बाहर होंगी। हाँ। क्यों उजाड़ है? हैं? ये भाई। बालक से घर उजाड़न ला रही तू इनका। तेरी बहू का तलाक ना होता। माँ, चुपचाप खड़्या रह, ठीक से। माँ, क्यों थम उजाड़न ला रहे मेरा? देख, तमाशे करे मन्ना। बेटी, पकड़ यो पेन। अगर जे तलाक लेके चले, तो म्हारे घर के दरवाजे खुले ना, हम रोज पंचायत लेके ना आड़े मरिए और कटिए, पिटिए, छितिए, हम नहीं आवांगे। तेरी खातर पीर के दरवाजे बंद। क्यों? अक तेरी माँ की बेइज्जती हो हाड़े। या लुगाई मन्ने न्यू कह दे, अक जिस तरह ब्याह के लाए थे, उस तरह ले जा अपनी छोरी ने। इज्जत दे राखी जा, इज्जत है। ये दुआ दे अपनी छोरी, मेरे छोरे का घाल तेरी छोरी, और मैं घालूं 6 महीने में उल्टी। ये आऊं। हाँ। अदले बदले तन्ने बेरा पड़े इज्जत क्या चीज हो से? तू कर साइन। करेगी, ये तो मेरी गेल्या। कर दे। तो मन्ना एक बार सोच ले, मान जा। सोच राखी से, तन्ने तेरी माँ मुबारक हो, हमने मेरी बेटी। काम कर अपना। कर दे। ले, ले, बैठा क्या खातर, खड़ी हो। जिस तरह मन्ने करवा दी मेरी छोरी के साइन, करवा। साइन कर रे। ना माँ, मैं ना करूँ साइन। ना करे ना? मन्ने कोन चाहिए तलाक। साइन कर दिए, ना तो भीतर फांसी खाऊं मैं। माँ! के कहण लाग रही तू? के बोल रहा है? किस मोड़ पे लाके छोड़ दी तुमने ये रिश्ते? साइन कर। ये हो कि रिश्ते यो? मैं न्यू कहूँ साइन कर। जै तन्ने अपनी माँ की इज्जत चाहिए तो तू भी साइन कर। उसने अपनी माँ की इज्जत राखी है ना? माँ, नू ना करे। देख, मैं तो किसे बड़ का कोन छोड़्या। माँ, आ जा तू। तै क्यों? साइन कर। माँ, घर उजड़ गया, मान जा। या चाहवे न्यू थी। ले माँ। बस। पहले मारता होगी। हो गया तलाक। चलो, जो दे रख्या ना, वो थमने धरमादा सही, हमने कुछ ना चाहिए, मेरी बेटी सही लदवा के तेरे घर पहुंचा दूंगी। आग लगा दे गेर के, हमने ना चाहिए। थू है तेरे पे। तीसरे दिन का कलेश मचा रख्या था। तन्ने गलत काम कर दिया। अरे कुछ गलत ना करया, ठीक से, पांडा छुट्या है। तेरे एक बेटा घर उजाड़ दिया। ना उजाड़ा कर किसे का, और तन्ने आपका ही बेटा का घर अपना हाथ उजाड़ लिया। हाँ तो शुक्र मना, यो नियम तेरे पर लागू ना हो रहा है इब्ब। जब तू भी ऐतबाजी करेगी ना, उसकी तो माँ लेगी, तन्ने और भी ठिकाना कोन्या। तो ताड़ दे माँ इसने भी। ते बेटे दोनों का घर उजाड़, हैं? एक का उजाड़े के पार पड़ा है। दोनों का उजड़ेगा ना, जिदा हुआ स्वाद तो मजा भी उसमें है। उसकी माँ इतनी वो होगी के, अक मन्ने फोन पर गाली बकेगी। माँ, शुरुआत तन्ने कर पाओगी माँ। मैं जाणू हूँ, पर माँ, थे यो तलाक करवाया नहीं, इसते बढ़िया नू कह दे रे बेटा, थे जहर खा ले, अच्छा कोन लगदा मन्ने। इब खा लो, ठीक है। इब खा लो जहर, सारे खा लो, मर जाओ, रांद कट जा थारी। मार तो दी तन्ने माँ, तलाक करवा के बगाई, बगा के जा, हाथ चाली ने। ये फायदा होया। ओ, तमन्ना जीजी, रोटी बन रही है, रोटी खा लेते। खुआ दी भाभी रोटी घणी माँ ने। थम नू क्यों बोलण लाग रहे हो? माँ ने तो थारे भलाई के बारे में सोच्या ना, माँ ने कौन सा बुरा कर दिया? के भला सोच्या है, बुरा भी ना करया। मेरा घर उजड़ा है भाभी, अर थम नू कहो कि मैं कोनी करया। थम सारे शामिल थे मेरा घर बर्बाद करण में। तो जीजी, इसमें माँ की गलती थोड़ी ना है, पहल तो उनने ने करी है ना। तेरी सासू का फोन आया है जब गए हैं हम, अपना आप थोड़ी ना गए हैं। और इसी कुछ बात होंदी तो आज तै पहले तो कदे ना कही माँ ने। मान लो, उनने फोन करया था, फिर थमने ताता तावला होने की के जरूरत थी? तो अगले थम भी प्यार तै बात कर सको थे, थम चाहते ना तो या बात सुलझ जाती। अर मैं 20 बर नाटी, मन्ने कोनी पढ़ना, रहण दे, माँ एतराज करे है। पर वो थारा बटेऊ कोनी मान्या। मखा ले इसकी इच्छा है, तू पेपर पेपर दे आ। तो तमन्ना, एक बात बता, इसे कौन माँ बाप है, कौन भाई भाभी है जिसकी छोरी दुखी हो और वो चुपचाप आ जा सुन के ना? और हम तो आराम तै बात करण गए थे, पर उनका बोलण का तरीका देखियो एक बार। तो बोलण का तरीका पै ना जाया करे भाभी, मेरा तो घर उजड़ गया ने। तो म्हारे दोनों धणी बीरां की बणती आणी भी, फिर म्हारा तलाक हो गया। इसी कोई बात थी तो उसने, संदीप जी ने सोचनी चाहिए थी ना, उसने तो भाज के साइन कर दिया अपनी माँ की इज्जत रखण खातर है। वो या बात भी कह सका था, अपनी माँ के पैर भी पकड़ सका था कि मेरा घर भी तो साइन करे है ना माँ की इज्जत रखण खातर। तो वो तो मैं राजी हूँ। तन्ने के लागे मैं तलाक दे के राजी हूँ? कोनी राजी मैं। कदे म्हारी तू मैं मैं भी ना हुई। लोगां के कोर्टां में जा जा के फैसले होया करे। तो फिर गलती दान दहेज क्यां क्यां का केस लाग्या करे। और हम, म्हारी बणती आनी, इतना प्यार प्रेम होती आनी, फिर तलाक हो गया। जो भी कुछ अफसोस कोनी आवैगा? तो बस इब जो भी कुछ होया उसने भूल जा, भूलना पड़ेगा इब। इन बातां लेके कै दिन बैठे रहोगे और कै दिन भूखे रह लोगे? भाभी, मेरे तै कोनी भूली जा। अर जे तू नू सोचे है या उन बातां ने भूल जाएगी अर आगे बढ़ जाएगी, तो इसा कुछ भी कोनी होवे। मेरी जिंदगी जिस दिन थमने तलाक के कागजां पे साइन करवाए थे, उस दिन उड़ै ते ही ठहर गई, नू समझ लो। इसा कुछ नहीं होया करदा। एक इंसान का जाण तै है ना, जिंदगी खत्म ना होया करे। जो होवे है ना, वो अच्छा खातर होवे है। के बेरा नसीब में यो लिख रहा हो। अर काल ने तन्ने उड़ै मार के गेर देते फिर रे। नू क्यूकर मार के गेर देते? उसके के धरती में टिक रहे हैं। आदमी तो मेरा अच्छा था ना। इसा अच्छा होंदा ना तो वो कोनी साइन करता। यार, या बात मान ले, अक मुंह का मीठा है वो। मान ली, आपकी सारी बात मान ली। फिर इसका मतलब तो मैं भी गलत हूँ, मैं भी खराब हूँ। साइन तो मन्ने भी कर राखे हैं, एकल्ला ने थोड़ी कर राखे हैं। अर थम आच्छी ढाल जाणो हो, माँ का दबाव म्ह हम दोनों ने साइन करे हैं, फिर भी या बात कहण लाग रहे हो, किसने समझाण लाग रहे हो थम? जीजी, मैं तेरी गलती कोना बताती, सारी गलती तो मौसी की है ना। मौसी का बोलण का तरीका देखिए, माँ तो गाली दे दे के बोलै थी, तो कौन इसी माँ है जो अपनी बेटी ने उड़ै छोड़ के आवैगी? बेबे, दोनूआं ने धीर ना धरी, दोनों एक दूसरा ने गाल दे रही थी। तो बिना गलती का गाल कौन सुन लेगा? कोनी बिगड़या, वा अपणा घर में तो अगली ने फोन करके नू कही है कि अपनी छोरी ने जिसी तरियां घाली ना उसी तरियां ले जाओ, तो इस बात का मतलब तू देख ले ना। अगर उन्हें राखणा होता तो नू थोड़ी ना बोलता हर बार। हम चाहते तो हाथ पाँव जोड़ के नू कह सके थे, कोई बात ना, गलती होगी, कोनी माँ ने हाथ पैर भी जोड़े थे, फोन पर सारी बात हुई है। अगली ने फोन पर इतनी सुणा दी, कोई हद ना। मैं उड़ै ही खड़ी थी, इसा किमे कोनी होया। हाँ, तू तो मेर लेवेगी जीजी, तन्ने तो मेर लेणी है। ठीक है, क्योंकि तेरी आंख्यां कै पट्टी बंध रही है बस। अगर मैं तो अच्छी तरह रहूं थी, अच्छी तरह रहूं तो हमने कोई शौक कोनी था घर उजाड़न के। कोई माँ बाप राजी ना होया करे अपणे बालक का घर उजाड़ के। सही कहवे है, सारी गलती मेरी है, मन्ने ही साइन करे है। खरड़ा काम हो गया। उड़ै जा पाछै उसने फोन भी ना करया। उसने के कहूँ, मन्ने खुद ने ना करया। फोन करके पूछ तो लूँ, के ज्ञान सै, के नहीं। हेलो। हाँ, के कर सकूँ हूँ? जिस हाल में छोड़ी थी, उसे में हूँ। इब तो राजी हो रही होगी, हैं? तलाक मिल गया ना, खुश होगी तू तो। चलो, अफसोस रहेगा इस बात का भी कि आप मन्ने सिर्फ इतना ही जाण पाए कि मैं राजी हूँ कि मैं दुखी हूँ। के सच में कोनी बेरा कि मेरे पे के बण रही है अर के ना? मेरी छोड़ो, थम थारी बताओ, थमने भी तो साइन करे थे। मतलब, तेरा कहण का यो सै कि मैं भी राजी हो रहा हूँ। अरे, शुरुआत तो तन्ने करी थी, हैं? और के करती मैं? माँ माया के बीच में लड़ाई इतनी तेज हो गई थी, मन्ने तो मजबूरी में आके साइन करने पड़े, नहीं ज्यूकर माँ मरण भागे थी, न्यूए मन्ने सारे जणे छोड़ के जाण लाग रहे थे। माँ मन्ने राखणा ना चाहवे थी, अर मेरी माँ के गैल मैं जाणा ना चाहवै थी, सब कुछ हालातां नै करवाया है, मेरी कोई गलती ना है। मानू हूँ, तेरी गलती कोनी, पर तेरी गलती एक है, कम तै कम माँ नै तेरे तै किमे कही, मेरे धोरै फोन तो कर अर मन्नै बतावै अर तो मैं किमे न किमे राह घाट घालूं अर तेरे घरक्यां नै आण कोनी द्यूं अर उन तै बात कर ल्यूं अर, पर ना, तन्नै तो फोन करया ए कोनी, क्योंकि तेरी माँ आवै थी ना फैसला करण। सब कुछ इतना जल्दी जल्दी हो गया, मेरे खुद कुछ भी समझ में ना आया कि मैं के करूं। तो एक बार तो भरोसा करके देख अर, मैं सब किमे ठीक कर दूं। पर चलो, ठीक सै, जो हो गया वो तो ठीक है, पर मैं फिलहाल ही बताऊं, कम से कम उड़ै जा पाछै फोन तो कर लिया रे कि मैं ठीक सूं कि ना सूं, आप ठीक सो कि किस हालत में हो, किस हालत में नहीं। आज भी मन्नै ही फोन करया आखिरी में आके, वो भी हार के, मन्नै कहा, "वा फोन ना करे, तन्नै करना पड़ेगा।" ना, ना, मत करया करो फोन। जै थारी माँ नै बेरा लाग गया तो वा फेर फांसी खावैगी। अर रही बात मेरी, तो कुण सा रिश्ता सी फोन करूँ मैं? के मुँह रह रहा है मेरा बात करण का? आप भी ना करया करो, अर ना कोई उम्मीद रखो मेरे तै कि मैं करूँगी। के कहण लाग रही है तू? के रिश्ता? अरे इन कागज के टुकड़े पर साइन हो गए तो तेरा मेरा रिश्ता टूट गया? अरे प्यार, प्यार का रिश्ता है, ना कि अपणा धणी बीर का रिश्ता था। धणी बीर का रिश्ता तो इन कागजां के टुकड़े नै खत्म कर दिया, पर प्यार नै तो कोनी खत्म कर सकै। अर जड़ै ती हो सकै उड़ै ती मैं इस बात नै सुलझाऊंगा, मैं सब किमे ठीक कर दूंगा, बस मेरे पै विश्वास रख। मन्नै विश्वास रहवैगा, इंतजार रहवैगा कि आप जल्दी सुलझा लो और सब कुछ सही हो जा। देख, खुद की लुगाई अर लुक लुक के बात करनी पड़ रही है। माँ तन्नै किस मोड़ पे ल्याके खड़े कर दिए, ना मरण जोगे, ना जीण जोगे। तमन्ना, तमन्ना। तमन्ना, बेटा रुक तो। ये कौन सा नया खेल रचाएगा बिरानी? हे, इसमें तो जब भी खोट कोन्या था, इसकी माँ ही कोन डटी। छोरा! तमन्ना! बेटी! तमन्ना! बेटी, बेटी, एक बार बता तो देंदी हमने। के है यो? के है यो? माँ, यो है मेरा दूसरा ब्याह। जो तू चाहवै थी ना, दूसरा ब्याह करवा दूंगा मेरे छोरे का, यो दूसरा ब्याह मन्नै कर लिया। तेरे मन की होगी ना? अरे माँ, या जरूरत ए कोनी पड़दी। जब मेरा तलाक नहीं करवावै तू, तो मन्नै आज इस जगह पै आण की जरूरत कोनी पड़दी। मतलब तन्नै मेरे तै बिना बुझे यो डिसीजन ले लिया? डिसीजन? हैं? यो मेरा फैसला है, डिसीजन ना है। अरे मैं थारी मानू कोनी, बात सीधी या है। अरे तमने के बेरा भाई किस तरह रहे हम इतने दिन, या उड़ै किस तरह तड़पी, मैं घर नै किस तरह रहा हूँ, बेरा है के एक दिन भी पूछी के बेटा ठीक सै तू ना? तमने दोनों मायां ने एक साथ फैसला सुना दिया कि तलाक कर लो। वाह बेटा, यो काम जे उस दिन कर देंदा, तो या माँ के तलाक लेके राजी थी। उस दिन तम दोनों मायां ने, थमने सुणी कोनी किसे की, थमने अपणी चलाई, अपणी बात मानी, अपणी मनाई बरकत है। थारी इज्जत अर म्हारी जिंदगी कोई नहीं, नरक बना दी थी तमने। अरे या उड़ै घुट घुट के रोवै थी, अर मैं आड़ै घुट घुट के रोऊं था। अर फिलहाल माँ, के कहती तू, या पढ़ै कोनी अर फलाणा अर ढिमकाणा, तेरे घर नै कोनी रहूं मैं, मैं लेके किते और चल्या जांगा, कमाऊं मैं। तेरे टुकड़े पै कोनी पलता माँ, पल लिया जितने दिन पलना था, पर ये मैं कमाऊं, मैं इसका पेट भर दूंगा। अर माँ, तम नू कहो ना इसके दरवाजे बंद है मायके के, सबर करो। पर मन्नै नू कोन चाहिए कि मेरी बहू किते जाके रोण लाग रही है, वो भी मेरी दोनों मायां की वजह तै। ना बेटा, कदे म्हारे भीतर झांके ना देख्या। जिस माँ की बेटी ब्याही थ्याही छाती पे बैठी हो, उसके दिन रात कुकर कटै है, वो इस माँ तै पूछ। हम मजबूरी में ले जरूर गए, पर हमने भी न्यू बेरा था कि एक बेटी कितनी दुख पावे है पीहर में रह के। ना मौसी, जिस तरह थम दोनों मायां ने मिलके इनकी जिंदगी बर्बाद करी ना, मेरा माँ कोनी, और मैं खुशी मनाऊं। इसी मायां नै होण तै अच्छा तो बिन माँ की बेटी ठीक है। क्यों बेटी, तेरे माँ क्यां तै कोनी? मैं रही तेरी माँ, पर तलाक लेण खातर नहीं। आओ, वो थारा घर सै, सौ बर आओ, दिन आओ, रात आओ, पर जिस दिन या न्यू कह देगी ना, जिस तरह ब्याह के ल्याए थे, उसे तरह ले जा, तो न्यू सोचिए, बाप भी मैं अर माँ भी मैं। कोई भी अपनी बेटी नै दुखी देख के राजी कोनी। तू भी मेरी है, या भी मेरी है। पहला तू अर पाछे या। बेटा और बेटी का बसाण ती माँ है ना, इतनी झुक जा, इतनी गाल खा ले है दुनिया की न, आगल्या की न, पाछल्या की। अर थमने एक दूसरे को द्वेष के ऊपर, म्हारे तै न्यू भी कोनी पूछी कि थारा के मन में है। माँ, थारा बेटा किम्मे भी बोले जाओ, बोलण दो, पर मैं आज भी न्यूए पूछणा चाहूँ हूँ, मेरी पढ़ाई तै आपने एतराज सै? मैं घर नै चालूं, एतराज है आपने? पर एक बात तै एतराज रहोगा कि मेरा बेटा मेरा घर छोड़ के जागा। माँ, मजबूर कर दिया था ना मैं घर छोड़ण पे। क्यों? ना तो जिस टाइम मेरी सासू ने भी न्यू कही थी ना कि घर छोड़ के चला जा, न्यारा हो जा, उस टाइम भी मन्नै न्यू कही थी, मैं मेरी माँ धोरै रहूंगा। पर माँ, तन्नै एक बार भी न्यू कोनी सोची कि मेरा बेटा कुकर रहोगा। हाँ, तो इब माँ मानण लाग रही है ना, इब छोड़ के जाण की जरूरत है कोनी, है ना माँ? दुनिया की सासू न्यू सोचा करती, मैं अपणी बहुआं नै तले ढू राखूं, हमेशा मन्नै भी न्यू सोची। अब तू क्यों ऊपर उठण दे, तू भी मुट्ठी में राख, जब तक तेरे पोरस चाले हैं। पर न्यू ना बेरा था, अक बालक चाहे पंछी मुट्ठी खोल के लिकड़ जाया करे अर पिंजरा तोड़ के लिकड़ जाया करे। चौधरण, हमने अपनी जिंदगी जी ली, हमने वो दुख देख्या है जो किसे ने नहीं देख्या होगा, हमने वो सुख भी देख्या है जो हमारे नसीब में नहीं था। पर हम फालतू की लड़ां, जिंदगी तो इनने जीणी है ना। जो माँ अपनी औलाद की सुख में राजी हो ना, उस बरगा स्वर्ग किते नहीं है। जाजी यो काम ना करे ना, तो मन्नै सारी जिंदगी सबक ना आवे। अर मैं तो न्यू कहूँ बेटा, तू सही करे है। मायां नै अक्कल जब आवेगी, जब उनकी खुद की औलाद छोड़ छोड़ जब उनने जावेगी ना, कई मायां नै अक्कल भी जब आवेगी। ना जी। कई बार माँ भी गलत कोनी होया करे, हाँ, कई बार बेटी भी गलत हो जाया करे। तेरे तो समझ में आगी, देखनी ना, समझा दे एक बार। हाँ, मैं उन्नै ती कह रही हूँ, अक माँ जो गलत होवे है ना, इसी बुराई ना लिया करो। न्यू कहा करे, जड़े अपनी औलाद सुखी, उड़े सब किमे सुखी। किसे माँ का यो मकसद ना हुंदा कि एक माँ तै बेटी न्यारी हो जा या एक माँ तै बेटा न्यारा हो जा, पर बेरा नी किते न किते हम गलती खा जावां। पति पत्नी एक जगह रहवे है, दूसरे तै न्यू लड़े है। गलती हम ना खाते बेबे, कई बार इंसान काना का कच्चा हो है ना, हाँ, वो इसी गलती करया करे। दुनिया की सोच के और अपने बालकां की ना सोच के वो हमेशा दुखी रहा करे। तो भाई, हाथ जोड़ के सब तै प्रार्थना है, अपने घर नै सही तरियां रख्या करो, संभाल के रख्या करो, बड़्यां की जिम्मेवारी हो है। और जो गलती हमने करी, वो कोई ना करी। कोई ना करियो। ना तो बालक छोड़ के जाए पाछे माँ बाप धोरै कुछ ना रहता। चल।